यलया हिरण्यवर्ण महाविहारय् अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता सफूया प्यंके ज्या जुयाच्वंगु दु। अनलाबलय् हिरण्यवर्ण महाविहारय् लु आखलं च्वयातःगु प्रज्ञापारमिता सफूया प्यंके ज्या याइगु खः। थ्वपालय् वंगु साउन 2 गतेनिसें अनला न्ह्याःगुलिं अबलय्‌निसें सफूयात न्हूदां यायेगु ज्या जुयाच्वंगु दु। थ्व जीर्णोद्धार यायेत चाहिँ पहिला दक्वसिबें न्हापां चाहिँ थुके सफूया ज्यू दु ज्या, ज्यू न्यास लिकायेगु धकाः थुकेया प्राण उके प्रतिस्थापन जुयाच्वंबलय् लिकनाः व चाहिँ कलशय्, व साधना कलशय् तयाः अले लिपा जक थुके अले थ्व जीर्णोद्धार यायेगु ज्या जुइ खः। अले थुके चाहिँ जीर्णोद्धार जुइबलय् चाहिँ थ्व न्हिन्हि पाठ जुइ जुयाः चाहिँ अले थ्व ल्हातिं थीथाय् लुँ मदयावनी। अले गन गन व अप्वः युज जुइ, न्हिन्हि हे व पाठ जुइ जुयाः गन गन भचा गुपति अय् जुइत चाहिँ अले सी मदुथाय् लुँ च्वयेगु। अले व गन गन गुसा तिकेगु ज्या यायेगु ज्या जुइ खः। मेबलय् चाहिँ आः थ्व वर्ष दिनभरि हे पाठ जुयाच्वनीगु नं जुल। अथे जुयाः उ टाइमय् गुरुजुपिं नं लाइ मखु जुल। अथे जुयाः चाहिँ थ्व अनहालां चाहिँ पाठ जुइ मखु जुयाः व टाइमत चाहिँ च्वयेगु, थ्व मर्मत यायेगु ज्या यानाच्वंगु न्हापांनिसें। थुगुसी सफूयात भिंकेगु बाहेक नं भिंके मछिने धुंकूगु प्रज्ञापारमिता सफूया छुं छुं पानातय्‌त न्हूगु पाना दय्‌काः नं तयेगु ज्या जूगु दु। थ्व गय् धाःसा पुलांपति चाहिँ यक्व हे स्यना न्हूगुपति। आः व नचु नचु सं थें जुयावःपति चाहिँ पाना चाहिँ आः थ्व मजिल धकाः। अले वइत लिकनाः मेगु न्हूगु पानाय् चाहिँ हानं उकेया गुलि छु असिं दु खः, व हे च्वयाः अले वइत तयाः चाहिँ उ पुलांपति व तसकं हे स्यंपति चाहिँ लिकायेगु ज्या जुया। अनलाबलय् मेगु छुं नं कथंया धार्मिक व पुण्य ज्या याये मज्यूगुलिं थ्व हे ई लाकाः अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता सफूया भिंके ज्या जुइगु खः। हिरण्यवर्ण महाविहारय् गुथियारतय्‌सं थ्व ज्या यानाच्वंगु दुसा महाविहारय् अनला ज्वःछि न्हियान्हिथं सुथसिया 8 ताः इलंनिसें 11 ताः ई तक भिंकेगु ज्या जुयाच्वंगु खः। थुके चाहिँ आः थुसि नं च्वयाच्वंपिं थ्व झी लिपि विशेषज्ञत खुम्ह दु, खुम्हय्‌सिनं च्वयाबियाच्वंगु दु। अले थुके चाहिँ च्वयेत चाहिँ आः थ्व झी च्वलुं संकाः बीपिं, अले थ्व झी न्याति व आलस दय्‌काः वइत गम थें झी टाइम टाइमय् व लुँ झ्यातु जुयाः क्वस्यावनी जुयाः चाहिँ अले व टाइम टाइमय् संकाः बियाच्वनेमाः। उकिया लागि चाहिँ झी गुथियारत 10 म्ह च्वनाः चाहिँ यानाच्वनागु दु। थ्व चाहिँ च्वयेबलय् चाहिँ जामनसि च्वयेगु यानातःगु दु। थ्व जामनसि सुथय् 8 बजेनिसें 11, 11:30 तक च्वइ, अले बन्द यानाच्वइ।